संगवारी हो, देखा, अब हमन पहुंच चुके हन सत्यनारायण बाबा के पास, जे ह चंद्रपुर मंदिर ले लगभग 40 किलोमीटर के दूरी म हे। ये बाबा ह 1998 से लगभग तपस्या करत हे, अउ ये बाबा के धाम रायगढ़ जिला म पड़थे। त चला, अब जल्दी जल्दी चलथन। भीड़ देख लेवा, एकदम खाली हे, काबर कि यहाँ भीड़ सावन म ज्यादा रथे। देखा संगवारी हो, बाबा जी ह लगभग 28 साल ले बिना कुछ खाए पिए एक जगह म बैठ के कठोर अखंड तपस्या करत हे। यहाँ के शांत अउ चमत्कारी माहौल ल देख के मन ह एकदम श्रद्धा ले भर गे। मन चला दर्शन करा बाबा जी के। त संगवारी हो, अब हमन निकल गे हन बाबा जी के दर्शन करके। अब देखा, मंदिर के बाहर निकले के बाद यहाँ दीवाल म बाबा जी के बारे में पूरा बताए गे हे कि वह कौन सन ले तपस्या करत हे। देखा, हर सन के फोटो हे। यहाँ 1998 म रिसे, फिर 99, वैसी करत करत 2026 तक के फोटो एमा दे हे। अउ बाकी देखा मंदिर के बाहर के नजारा। सच म संगवारी हो, कोसमनारा धाम आके आत्मिक शांति मिल गे। त संगवारी हो, अगर आप मन घलो जीवन म कभी सुकून अउ शांति के एहसास करना चाहत होइहा, त रायगढ़ के ये कोसमनारा धाम एक बार जरूर अइहा। आप मन ला बाबा जी के तपस्या अउ यहाँ के शांत माहौल कैसे लगिस, कमेंट म जरूर बतइहा। त संगवारी हो, दर्शन तो हो गे, त चला अब प्रसाद ले लेथन। प्रसाद लेहे के बाद अब हमन मंदिर के बाहर निकल गे हन। त लेवा संगवारी हो, आज के हमर दर्शन कंप्लीट होइस।